दो डंटवा दा दो डंटवा सत्यम गोलगप्पा हंसपुरा भाई ग्राम कनौखर अजय सेंटिंग माफिया की ओर से पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम। अब देखी लइकवन 71 चलो के बाप रे बाप भाई भाई गुलाबी पहन के टीका करत रे बाबा ए बाबा ई क्या करत रे अपने आतना ऊंचा ऊपर चढ़ के यथार्थ बाबा नाम बोले बा आतना ऊंचा ऊपर चढ़ के ई बाबा फानल खाला माला वाला ए बाबा परले लईकी के पाला ढकनी बा पानी में डूब के मर जाए बाबा ए बाबा नाव के त चापाकल में डूब जा राम नाम के ओढ़ी चदरिया भीतर काटस चानी 16 बरस के लड़की लेके करत रे मनमानी लोग के देखा के फल फूल खा ले लोग के देखा के फल फूल खा ले अरे भीतर गरम मसाला माला वाला ए बाबा लोग के देखा के फल फूल खा ले अपने पियल पैक पटियाला माला वाला ए बाबा परले लईकी के पाला तू ही कुटिया में रह हमने ना रह हम जानता नहीं जा लईकी लेके रह लईकी लेके तू ही रह मका ता मका हम हुनरा बो चला हम कुटिया में ना रह चल करे ना रहे लाइक कुटिया में रहे लायक नहीं खे चला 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 बाबू हे बाबा हम चलनी कुटिया मकावो जा जानी सगरे हाला करे हे भैया हाय बाबा कुटिया में लईकी रखले बड़े कुटिया मका गले बड़का गो टीका करत रे चलवन घूम घूम के गाई सगरे गाना हो ई कुटिया में जनाना का कुटिया मका दो ना रह लईकी लेके रह राम नाम के ओढ़ी चदरिया भीतर काटो चानी 16 बरस के लईकी लेके आ मोछिला के कर तू मनमानी जा तनी सगरे कहे चला आपस में बात करे रे चलवन कुल्हिया जाना हो ए भैया ई कुटिया में जनाना का बाबा गांडा ना रहे ना उस सेवरी के शिक्षा दीक्षा देत रहते हां अच्छे लवन के विचार गांडा हां देखी जेकर विचार गांडा कर फायदा गांडा अब चलवन कोरिया छोड़ के भाग गइले हां अब प्यास लागल जंगल में पानी उठाओ तर सो चिरुआ में पिए खाती त भर इजली पिलुआ हुआ हां चलवन के दिमाग खाली किए रे बाबा गांडा नहीं खा ना हमनी के देख गांडा फायदा जाके फिर कुटिया में गोड़ हाथ भर के रह गइल हां कुछ दिन के बाद माता अंग्रेज के तरफ सेवरी एक कुटिया से हमरा जाए के समय हो गया हां तू यही कुटिया में रही हो यही कुटिया में यही कुटिया में तेरा भगवान दर्शन दी है आ कह के मत अंग्रेजी चल गए आ सेवरी के गुरु के बात पर अटल विश्वास हो हां कि गुरुजी कहले बड़े यही कुटिया में भगवान नहीं है हां अब सेवरी रोज कुटिया बहारे पैर तुर के लिए आवे कि भगवान के खियावे ला होई सेवरी के आशा यही में लोग कहले कि झूठा पैर सेवरी खियावे चिकची के तूरे की मिचका कौन हो खटकी कौन हो कुछ दिन में सेवरी के शरीर बुढ़ा गई भगवान नहीं खानावो ना शरीर के पाकरिया के से उजर हो गई कमर झुक गई सेवरी जुलजुल बूढ़ी हो गई तब
डगरिया जो हतना हो किया रे डगरिया जो हतना बीतली अरे सौ से उमिरिया राम डगरिया जो हतना बीतली सौ से उमिरिया राम डगरिया जो हतना बीतली चीख चीख के तूर तूर के खाना में रखली पैया चीख चीख के तूर तूर के खाना में रखली पैया मीठ का रखली खाड़ के भीतरी खाटा बिगली मोहरिया झुकल अतने में कमरिया राम डगरिया जोतना झुकल अतने में कमरिया राम डगरिया लेकिन भगवान अभी नहीं खनावत अस्यवरी का अटल विश्वास रहे कि गुरुजी कहले बनी कि भगवान नहीं है वही समय में भगवान के घर में देर होला अंधेर ना होला जेकर सच्चा भाव हो जाई ना वही समय में सीता के हरण भई और राम लक्ष्मण सीता के खोजो सेवरी के मोड़े में आ गए हां अस्यवरी के जुलजुल शरीर हो गए हां सेवरी जब भगवान के जब दर्शन कैली नु तो झरझर आंख से आंसू बहावे लगली सेवरी रोवे हाय रे का किया रे रोजन हारत तो कर रहानो हे रोजन हारत तो कर रहानो आरंभ होइले सुबह ससा एक दिन आके अरे दर्शन हो गइले हो अरे पलनिए मेरा माया आगे दर्शन हो गइले हो पलनिए मेरा अरे दर्शन दे दिहले हो अरे भिलनिए के राम आगे दर्शन दे दिहले हो भिलनिए के राम सेवरी के प्रेम के आंसू लागल बहे अब सेवरी के भक्ति देखे के भगवान राम सेवरी के नौधा भक्ति के वरदान हो जातेनी जसही नौधा भक्ति के वरदान देत कहीं कि सेवरी के माय रूपी शरीर लुढ़क गई जमीन में प्राण निकल गई सेवरी मर गई सेवरी के प्राण के ले जाए खातिर जमराज ना भगवान के लोग से विमान आई और सेवरी पर बैठ गईली और सेवरी भगवान के लोग चल गईली जौन गति भगवान राम सेवरी के दिले बनी जात के बिल्ली के उ गति अपना बाबू माई के ना देनी तो भक्ति के प्रभाव हो यही सही सत्संगनी हे भगवान जौन गति सेवरी माता के देनी मुक्ति दे देनी अपना धाम में वही गति सोना माता के दी परम धाम में वो माता मुक्ति की ओर चल जाए यही सही सत्संगनी हो बोलो भगवान श्री रामचंद्र की जय। अब तनी आगे बढ़ जाए आगे